तो हमन जात हन कहाँ? हाँ, हमन बर्बाद का चुका आदमी ने भाई। हाँ, पिक्चर देखे जात हन। हाँ, हाँ। बबा ला लेहे आए रहेंव मैं, हाँ, जात रहेंव त अब ज्यादा दूर मोर घर ले दुरिहा नहीं रहय, तो आज समय मिलिस तो जात हन। चलो प्रभात टाकीज ना गा। हाँ, हाँ, प्रभात टाकीज। अउ एती, अउ एती बबा। बबा ल देते एती, देखा, बबा सीन ला देखत अपन एती। समोसा, समोसा अच्छा नहीं जा। तो टाइट होही। टाइट। दे ले भाई समोसा दे दे, सियान आदमी काय करबो। खा लेथन रोज रोज, टाइम पास। एक एक ठक देवे बाबा, आज जाके नीचे आ। और तुमन बाबू? हमर बबा जो धनेश के आराधना फिल्म में जबरदस्त कॉमेडी करे हे, आज पिक्चर देखे बर पहुंचे रहिस हे अपन पिक्चर ला। बहुत बहुत स्वागत हे बबा हमर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल मा गा। हाँ, अच्छा है बाबू, काबर मैं तो एको घांव देखे नहीं रहे हूँ। आज मोर घर में जाके चल ना बाबा, तोर पिक्चर ला देखबे कहिके सुंदर बला के लाने हैं, आदर के साथ मोला धन्यवाद है तुमन ला भाई, मैं बहुत खुश हूँ आज। हाँ, पत्रकार मन के तरफ से नेवता रहिस हे आप मन के लिए, जतना हमन टीम में काम करथन, हाँ, हाँ। ओ मन के डिसाइड करे रहिस हे कि बबा ला हमन फिल्म देखाबो, पिक्चर उतरे के पहली 22 तारीख तक चलही। आप मन अपन एक्टिंग ला देखे हव बड़े पर्दा में, कैसे लगिस हे? मोला तो बहुत खुश लगिस गा। अब मोले ज्यादा खुश जनता मन हे, उहाँ तो भड़ा भड़ ताली परत, रोटी पोए बरोबर। हाँ। हाँ, बहुत खुश लगिस मोला भाई। अच्छा, आप मन छत्तीसगढ़ी सिनेमा ला कब से देखत हव? अब सुने रहे बाबू, 73 साल की उम्र में पहली बार है मोर पिक्चर में देखना। आज पहली बार आप मन छत्तीसगढ़ के पावन धरती म सिनेमा हॉल म पहुँचे हव। पहुँचे हव, हाँ, प्रभात टाकीज में आए हव। तो आप मन अतना दिन में अभी तक कोई भी सिनेमा हॉल में नहीं पहुँचे रहो? नहीं पहुँचे हूँ गा, नहीं पहुँचे हूँ भाई, काबर झूठ बोलूँगा। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री म जो पिक्चर बनत हे, अब आप मन अंदाजा लगा सकत हव, लोक रंगमंच के कलाकार हमर बबा 32 साल से अनुभव हे, जे ह अभी तक सिनेमा हॉल नहीं पहुँचे रहिस हे, आज पहुँचिस हे बड़े सिनेमा म, पर्दा म अपन कॉमेडी ला देखिस हे। कैसे हे पिक्चर के गाना मन, अउ आप मन के जतना झन टीम म काम करे हे, ओ मन के एक्टिंग कैसे लगिस हे? पिक्चर तो बढ़िया बने बाबू, एक्टिंग घलो सबो झन के अच्छा है। जो हमर छत्तीसगढ़ के परंपरा है, रास्ता है बहू बेटा के अउ उमर के, हाँ। ओकर हिसाब से बहुत अच्छा है। अच्छा। हाँ। धनेश साहू, कका, सेवक अउ आराधना, ये चारों के एक्टिंग के बात करबो त 100 में से कै नंबर दुहू आप मन? अब का 100 नंबर में, अब 100 नंबर में मैं अब वो मतलब बिल्कुल मोर डहा ले तैसे देखत हूँ, तेन हिसाब में पहली के हिसाब में 80% है बाबू। 80%? हाँ। 80%। 80% मोर तरफ से भाई। अब तुमन देखता हो, ओकर बारे में जानता, तुमन जानो। जी। अब कौन ले गे रहिस गा? हाँ, तिही गे रहे बाबू। अब मोर घर के बाहिर में खड़े रहे, हाँ। मोर लइका जाके बताइस हे, "बाबू तोला लेगे बर आए पिक्चर देखे बर," कहिके। तब मैं सोए रहूँगा, कपड़ा उपड़ा पहन के निकले न, दोनों नाती बुढ़वा आए, है नहीं भाई? हाँ। आज हमर बबा हा पिक्चर ला देखिस हे, अच्छा लगिस हे, अउ आप मन के का कहना है कमेंट करके बताहू, काबर कि पिक्चर हा 22 तारीख के यहाँ से उतर जही। अउ हमर छत्तीसगढ़ सिनेमा म प्रभात टाकीज अउ श्याम टाकीज 30 गांव ला कवर करथे गा। कवर करथे बाबू, हाँ, हाँ, सुने महूँ, हाँ। 30 गांव ला। हाँ, हाँ। तो तेकर नाम से पब्लिक मन धुरिहा धुरिहा ले आत आत ओमन ला टाइम लग जाथे। टाइम लग जाथे। अउ पिक्चर ह उतर जाथे तेकर उतर जाथे, हाँ। तेकर वजह से पब्लिक देखे बर ज्यादा नहीं मिले। नहीं मिले, है, ऐसे ठीक है, चलत है। तो ये रहिस हे संगवारी हो आज के इंटरव्यू वीडियो। और मैं हा तीन रूप से काम करथौं, पहला है पब्लिक रिव्यू, दूसरा है इंटरव्यू और तीसरा है फैक्ट बेसिक एक्सप्लेन। तो मोर तीन रूप हे, अलग-अलग कंटेंट कैटेगरी में मैं हा वीडियो बनाथौं, तेला तो आप मन देखते छव। बाकी आप मन ला नेक्स्ट वीडियो में मिलबो। लकर धकर तड़फड़, जय जोहार।